أعوذ بالله من الشيطان الرجيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. بسم الله الرحمن الرحيم. ميم زبر ما. ميم زبر ما. فا ألف زبر فا. فا ألف زبر فا. ما فا. ما فا. سا ألف دو زبر زن. زا ألف دو زبر زن. مفازن. مفازن. ميم زير مي. ميم زير مي. ها खड़ी زبر ها. ها खड़ी जबर हा. मीहा. मीहा. दाल अलिफ दो जबर दन. दाल अलिफ दो जबर दन. मिहादन. मिहादन. नून जबर ना. नून जबर ना. बा अलिफ जबर बा. बा अलिफ जबर बा. नबा. नबा. ता अलिफ दो जबर तन. ता अलिफ दो जबर तन. नबातन. नबातन. वाव ज़ेवी. वाव ज़ेवी. फा अलिफ जबर फा. फा अलिफ जबर फा. विफा. विफा. قاف ألف दो जबर قन. قاف अलिफ दो जबर قन. विफाقन. विफाقन. सा पेशु. सा पेसु. बा वाव पेशबू. बा वाव पेशबू. सुबू. सुबू. را ألف दो जबरन. را अलिफ दो जबरन. सुबूरन. सुबूरन. را जबरा. را जबरा. सीन वाव पेशु. सीन वाव पेसु. रसू. रसू. लाम दो जेलिन. लाम दो जेलिन. रसूलिन. रसूलिन. शीन पेशु. शीन पेशु. हा वाव पेशहू. हा वाव पेशु. शुहू. शुहू. दाल दो पेशदुन. दाल दो पेशदुन. शुहूदुन. शुहूदुन. قاف पेशकू. قاف पेशकु. عين वाव पेशऊ. عين वाव पेशु. قوعو. قوعو. दाल दो पेशदुन. दाल दो पेशदुन. قعودن. قعودن. वाव पेशवू. वाव पेशवू. जीम वाव पेशजू. जीम वाव पेशजू. वुजू. वुजू. हा दो पेशहुन. हा दो पेशहुन. वुजूहुन. वुजूहुन. हमजा जबर आ. हमदा जबर आ. सा या जेर सी. सा या जेर सी. असी. असी. मीम दो जेर मिन. मीम दो जेर मिन. असीमिन. असीमिन. हमजा जबर आ. हमदा जबर आ. लाम या जेर ली. लाम या जेर ली. अली. अली. मीम दो जेर मिन. मीम दो जेर मिन. अलीमिन. अलीमिन. बा जबर बा. बा जबर बा. صاد या जेर सी. صاد या जेर सी. बसी. बसी. را अलिफ दो जबरन. را अलिफ दो जबरन. बसीरन. बसीरन.